बटोर लेना है। हलवा बना, हलवा करना है तो थोड़ा गाढ़ा होगा। पूरा चम्मच चलाते रहना है ना। हाँ, दे, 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 दे। कितना? राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में आप सब मन के स्वागत है। तो प्रतिमा बनात है, आज का बनात है जी, बता दे। मुख्यमंत्री शिशु शक्ति हाँ, रेडी टू ईट फूड बनात है संगवारी हो। वो दिन थोड़ा से बना रहिस, ओकर वीडियो हल्का से डाले रहेन, तो आज पूरा बना के दिखाही। हाँ, एक बार वो ऐसे ही बनात रहे तो अचानक बता वीडियो बनात रहे के, लेकिन अभी बनात हाँ, बना। हमें सच में बना के शिवाय ला खिलाथन हमन, हाँ। हफ्ता में दो तीन बार तो खिलाथन चिन्हे, थोड़ा थोड़ा करके, वो अच्छा से खाथे भी एला, वो एकदम अच्छा हवे, तो बहुत अच्छा हवे। पीछे में का का लिखा है जी, का का डले है? पूरा लिखा है एखर। दिखा, नजदीक से दिखा। उपयोग एकदम अच्छा खाद्य सामग्री का का मिले, गेहूं, चीनी। गेहूं, चीनी, चना, सोयाबीन, मूंगफली, सोयाबीन तेल और रागी। हाँ, और मात्रा भी लिखा है। कितना मात्रा, वो कैसे बनाना है, वो पूरा ये पैकेट में लिखा है, वो बताए की जरूरत नहीं है, फिर भी बता देती हूँ। ते बना लेते इससे। तो दूध में भी बना सकते, पानी में भी बना सकते। और मस्त ये पैकेट ला खोले के बाद ना डिब्बा में भर के रखना हवे। तो पहले डिब्बा भी रख दो, संगवारी मन ले रे। डिब्बा में पहले भर ले दो, काबर हवा ववा जाथे ना तो जल्दी खराब हो जाथे ह। तो मस्त पहले डिब्बा में पैक कर दो। पहले बड़े मन भी खा सकते जी। हाँ, 1 किलो है का पूरा? तो ये ह एकदम मस्त प्रसाद टाइप के रहिथे संगवारी हो। देखो पूरा भुंजा रहिथे लाल, बोले तो एला तो हलवा बना भी खाथे जी। बनाथे ना, हाँ। मीठा रहिथे का हल्का? मैं आज तक नहीं हाँ, कुछ भी नहीं डालबे, पानी बस में भी बनाबे तो एकदम मस्त टेस्ट आथे एखर। फिर कुछ ना सिराए के मन, दूध भी नहीं डालत हो, पहले दूध डाल के बनात हो, लेकिन पहले पानी बस में बनाथे। तो संगवारी हो, दूध है ओकर बाद मस्त दिखत ही सब तो। कैसन उपयोग नहीं करे, का करे, का चीज में गाय बैल खवा देथे, है ना? लेकिन उपयोग में नानबे संगवारी हो, मस्त है। बच्चा मन ला खिलाना और बहुत टेस्टी हवे, मैं खा के महू देखा हूँ थोड़ा सा। मोला खुद एकदम अच्छा लगता है। मस्त रवा के सूजी टाइप के लगथे वो, बहुत बेहतरीन। एकदम अच्छा लगता है ना। ले चल बनाना, वीडियो लंबा हो जी बहुत। बना के एकदम सुंदर भी दिखत ना। हाँ। आप मन बना के खिलावे संगवारी, अपन बच्चे मन ला जबरदस्ती। चल, चालू कर। पानी डालनी। अभी तो गर्म हुई, पहले पानी। पानी कम से कम 5 मिनट तक अच्छे से उबालना हवे। पूरा उबालही? हाँ, मतलब गर्म है, उबाला ही तभी तो डालना ना, मतलब। हाँ, दूध ला हटा दे गिरती। हाँ, दूध ला भी डाल। ये दूध हरे, तो ये डिब्बा में ही आवे। अब जब तक नया पैकेट नहीं मिली, तब तक एला बनाना, ओकर बाद ये। हाँ, शिवाय खेलथे वो में। ये खेलथे, ए शिवाय, काका ब्रश ला पकड़े हो, खेला संगवारी। ए बेटा, वही चाहत रहे। ए, कहाँ के? का करे बेटा? हाँ, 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 मत जाओ ते, मत जाओ शिवाय। दूध में उबाल आ गया, देखो। कम कर दे, एक में कर दे। अब डालही संगवारी। चूरे दूध हरे ना, तो बस गरम करने की थोड़ा सा पानी भर दूँ। अब ये हरे रेडी टू ईट फूड। सिवाय में बनाता थोड़ा से, जब मतलब बचे भी मत ऐसे करके, और थोड़ा बचते तब मैं खा लेता हूँ। अब ये पानी का भी खा ले जी। देखो संगवारी हो, मस्त ऐसे हिलाते रहने से सब एक जगह जम जाता है। जतना दूध अउ पानी डालू संगवारी हो, ओकर हिसाब से मात्रा अपन हिसाब से देख लूहू, जैसे लगथे गाढ़ा है। ये तो ऑटोमेटिक गाढ़ा होती ना, देखिए अभी मस्त अच्छा से दबकी ना 5 मिनट तक कम से कम, तो वो एकदम अच्छा मतलब पकना चाहिए। देखो संगवारी मस्त दूध के चादर होती है। अउ लगी का डालना है, अपन हिसाब से डाल सकते हो मात्रा। हमें खुद खाते बस। मैं शक्कर वक्कर कुछ नहीं डाले। इलायची भी डाल सकते हैं ना? हाँ। सेम रवा टाइप बना सकते हैं, मतलब रवा चाहिए समझ। तो डाल दो सब चीज है। तेकर तो यह भी बनथे जी, मीठा रोटी की किथे, भजिया रोटी घलोक बनथे। खीर भी बनाथे, हलवा भी बनाथे। ये शिवाय झूला संग देखो, ये लखन देखा। ले बेटा, अभी वीडियो बनात है एक। हाँ, ले। हाय लालू, हाँ बेटा, तोर बर बनात ना अभी। रोवत हे, ओ ले बेटू ले। रोवत हे। पूरा चाय बराबर गाढ़ा होता है। गाढ़ा होथे एकदम। खवाए करो संगवारी हो सबला, बहुत झन लगभग मिलथे चाय। तो बिल्कुल खिला के बना के, अगर दूध नहीं तो गरम पानी भी बना सकते हो। नहीं तो दूध डाले से, जैसे दूध से नहीं है, गरम पानी भी बना सकते हो पूरा। हाँ। और पहले एकदम पिसान टाइप आती संगवारी हो, अभी थोड़ा सा ना, नया पार्टी भी आ गई, देखो, ये शिवाय माता का, हे, हे, झुन्ना के झुन, बेटा झुन्ना के झुन। तो देखो संगवारी हो, गाढ़ा बना दे, कटोरी ला है। हलवा बना, हलवा करना है तो थोड़ा गाढ़ा होगा। हाँ, पूरा चम्मच चलाते रहना है ना। चम्मच चलाते रहना है। खोते जाओ, खोते जाओ, खोते जाओ। तो फास्ट कम देखो संगवारी हो। शिवाय मोतिया में अभी। हाँ, देखो। देखा थे। बेटा, ये देख। चाय जल्दी खाऊं कि एकदम इंतजार है। 15 मिनट बन जाथे का? नहीं लगे, ये ज्यादा हो गया ना, एक कन सिवाय बस बनाता था, जल्दी बन जाता। संगवारी हो, खवा देखो सिवाय ला, रेडी टू फूड ला, नहीं खा, टमाटर ला खा है। कुछ नहीं देखना हो, यहाँ चमचम ला रही से तेन होई हो। एक ठन वो उसने दो तीन के हो। एकदम अच्छा से खाथे, अच्छा लगता ना बेटा? आते। आंटी नहीं खा रे, एला खा। नहीं अच्छा लगा। ए शिवाय, एत खाथे जी। सूजी से एकदम मस्त। पेड़ा सन लगथे मोला। पेड़ा है? आज थोड़ा शक्कर डाल दे एक कर। पेड़ा है? टमाटर ला खाए पूरा मुंह दिखा था। एक ठन बीजा लटके भी दे। हाँ। ये दे, यम्मी, यम्मी, देख गया, पूरा, पूरा अंदर नहीं खवा जाबे तब तक एकदम देखे खाली ना, फिर हिला के उसे नहीं, अभी चिल्लाई, चिल्लाई कोशिश करते। खा बेटा, देख, यम्मी। कैसे लगा शिवाय? शिवाय बता दे कैसे लगा संगवारी मन ला? एकदम अच्छा लगा दे। हाँ, देख, अउ खिलाई की गोड़ हाथ ला हिलाथे। अरे। खा बेटा, खा रे। ए, देख, मारे बा। कैमरा में मोबाइल लगा दो की। खा बाबू। अब पूरा अच्छा से खाथे। पूरा खा डाली। हाँ, पूरा खाथे। भात भी खाथे, उतने कन कल तेरे साल खवा रहे। भात आज एकदम पूरा एक कटोरी में पूरा खा रहे थे, एक कटोरी। थोड़ा घी डाल देता था। घी खाता है, घी वाला। बालक है। देख ना, नहीं खिलाबे तहन हाथ पहले हिला जाथे। हाँ बेटा, हाथ में नहीं बेटा। हाँ, अरे, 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 अरे। कितना खाए? ऐसी बात। हाँ बेटा। सूजी असन सब झन खिलाहू संगवारी हो, अपन अपन बच्चा मन ला, मोर संगवारी मन ला, इसी बता बेटा। मैं एकदम खाता हूँ इसे के दिन। हो, शिवाय, ओई, ओई, बेटू, छाऊ। देख ना कितना बजा बजा खात हे। अखत पहले ही नहीं देख, देख नहीं खिलावे थी इसने करके। तो आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में कल। तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो, एक प्यारा सा कमेंट कर दो। तो आज के वीडियो ला ही खत्म करत हूँ। कौन कौन खिलाथे कमेंट में जरूर बताओ संगवारी मन। और कमेंट में बताया करो कैसे लगथे वीडियो हा, ताकि आप मन बर रोज नवा नवा वीडियो लान सकन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, श्री शिवाय नमस्तुभ्यं, राम राम।